सारे गामां के मजाक देखण आळ्यां नै म्हारी। राम राम बेबे। सुण्या करो बे बाहणो ए। रोशनी। हाँ। एक बात बताऊं? बता के। इब आळी बहुआं पर। अच्छा। हाँ। घणे इब आळी बहुआं पर नकल ना तारै। हाथ भी जोड़ ले दे बेटी, सब पर लागू कोनी, हाँ। सारी ढाळ की बहू बेटी। बात तो ठीक सै, फिर बेबे, अर पहले भी हुआ करदी रोशनी। बीती ओड़ हरिया। हाँ, बीती ओड़ सै या। अच्छा, सच्चाई है। सच्चाई सै। अच्छा। अर फिर ये भी कोनी, पहले कदे भी क्या होया तो? ये तो कदे तो हुंदी आई। सासू अर सब होया कर। यो सासू तो इसा नाम धर दिया। सासू तो सासू ए हो। फिर यो भगवान ने कर रख्या होगा। हाँ, राम जाणे या कै पीढ़ी तै या सासू बणदी आई सै। अरे, तब बहुआं की मौज हो रही है। हाँ, मौज तो इब गैल सासुआं की भी हो रही है। सासुआं की घणी हो रही है। हाँ, बता दी रे। तो बेबे, एक के तीन लड़के। अच्छा। और तीनों बेबे अच्छे पढ़ा लिखा दिए। हाँ। पढ़ा लिखा दिए तो बेबे वो तीनों नौकरी पर लाग गए। हाँ। तीनों छोरे। अच्छा। मौज होगी बूढ़ी की तो। ठाठ हो गए। हाँ, तो बेबे बूढ़ी फिर आवें बेबे रिश्ते गदागद। हाँ। बोले, "रिश्ता ले ले, रिश्ते ले ले।" तो बोली, "ल्यांगे, फलाणा की माड़ी ही न्यू रह रही सै, धकड़ा की न्यू रह रही है, मकड़ा की न्यू रह रही है।" हाँ, लागे पाछे तो न्यू होया करे। भाई, वो इतने दिन में लेण की कह सै, वो इतने दिन में लेण की कह सै। तो बेबे वो सगाई आळे बेचारे बाट देखें, देखां कदे हाँ भरें। और? तो बेबे उसकी सारी वो बात पूरी होगी ना। न्यू बोले, "ईब ले ले बुढ़िया।" बुढ़िया का बूढ़ा गुजर रहा था। अच्छा। हाँ। तो बेबे न्यू बोली, "ठीक सै, ले लूंगी।" तो तीनों ले ली बेबे, तीनों बाहण आएगी। हाँ। हाँ। एक तीन छोरी थी और तीन भाई और तीनों बाहण आएगी। अच्छा। बेबे खूब ठाठ बाट तै ब्याह करया, खूब सुथरी ढाळ रहण सहण लागे बेबे। तीनों बेबे, तीनों का किसा का छोरी हुई, किसा का छोरा है, मान ले तीनों का बालक हो। हाँ। तो वे बूढ़ी तो जमा चौड़ी हुई हांडै। हाँ, पोता पोती हो गए, लाग रे। मौज होगी कती। अर बेबे जब पोता पोती स्याणे हो गए ना। अच्छा। जब बहुआं न्यू होगी, हाँ। ओहो, या बूढ़ी तो अड़ै तै कित चाल ज्या ना। अच्छा। जब रांद कर। ओहो। हैं? वा एक बूढ़ी, हाँ, इतने आने सुहाई नहीं। इतने आने दे, उसने कितना पेट पाल्या, कितने पाले। वो करया। और याने, याने छोड़ के बाबू मरया था। याने छोड़ के बहुत कष्ट तै पाले थे। और पढ़ाए। पढ़ाए, नौकरी लुआए, शान कोनी पढ़ाणे, नौकरी लुआणे कदे। और जब वा माँ उन्हें नहीं पढ़ावे, हाँ। और तो वो नौकरी लाग सके थे। ना, के धरया था। हाँ? वो कोई ना समझदे। हाँ, तो बेबे, वो तीनों इसी बतला री। हैं। इस बूढ़ी की रांद कटे जब सांस आवे, इस बूढ़ी की रांद कटे जब सांस आवे। अच्छा। हाँ। अर थी वा भगतणी बूढ़ी। हाँ, अर थी बेबे जमा भगतणी, कत्ती इतनी भगती, ध्यान रखे। अर दान घणा करया करदी। हाँ, दान करे बेबे जी सा। फिर तो मान ले बहू बेटे खूब बेबे अच्छे कमाण लागे, फिर तो अपना दान भी लागी करण। पहले तो कड़े दान करे थी, वही मस्सा पड़े थे। हाँ। फिर एक दिन बोले, "अपना तो है ना तीन कमरे सै, अरे तीन कमरे में तो अपने सै एक एक।" अच्छा। अर इस बूढ़ी का? हाँ। बोले, "इस बूढ़ी की उड़ै सी एक झुपड़ी सै।" बेटा ने भी नहीं कोई। हाँ, उसमें बैठ जाएगी। ओहो। माँ बोले, "हाँ, तू तो है ना उस झुपड़ी में सोण लाग जा।" हाँ। ये कमरे में तो म्हारा ही काम चल रहा सै। इब हम कित सोवां? हाँ। न्यू बोली, "बेटा और बना ल्यो।" हाँ। इब थारा घाटा सै। अच्छा। रे मन्ने एक ना तीन कमरे बना दिए। हाँ। थारा पर दो दो भी ना बनदे। उसे एक माँ का ना बनदा, तीन ना। हाँ, हाँ। तो बेबे न्यू बोली, "ठीक सै भाई, मैं तो फिर भी झुपड़ी में भी रह जाऊंगी, क्यों माट कोनी।" हाँ। मैं तो अपनी भक्ति करनी है, मन्ने तो राम के ना लेने, उड़े बैठ के ले लूंगी। हाँ। तो वे कई दिन हो गए बूढ़ी ने तो अपना झुपड़ी में मौज तै रहवै। अर बेबे वो रोटी पानी तो थोड़ा बहुत दिया मैं। अच्छा, रोटी तो दिया मैं। रोटी तो दिया मैं। फिर एक दिन बूढ़ी ने सोची, "अब तू चल ना गंगा जी नहाया ना।" अच्छा। कि मैं उड़ा दान दून करे आइए। हाँ। कि मैं जोड़ रही थी बेबे पेलसण के पीसे। हाँ। तो वा बेबे चाल पड़ी, चाल पड़ी गंगा नहाणे। तो बेबे पाछा तो, और वो फिर वो उन्हें गल में चाल गई कुत्ती रांड, हाँ, तीनों बहू एक जबान बोले। एक बार में न्यू बोले, चाल गई कुत्ती रांड। हाँ, और वा भक्ति में लीन थी। वा भक्ति में थी ये। बेबे, वो विष्णु भगवान तो ऊपरे देखा था। ऊपरे था। बेबे, तीनों की कुत्ती ए क्यों ना बन जाए? हाँ। हाँ, कुत्ती ए बन गई वो तो। तीनों बहुआं की। तीनों बहुआं की। हाँ। हांडे बेबे छोरे। हाँ। न्यून तो बालक भूखे मरदे हांडे। हाँ। न्यून उनके बटेऊ भूखे मरदे हांडे। हाँ, सारा ही काम रह लिया। सारा काम रह लिया। हाँ। ओहो, बहुत भूंडी बिरान माटी हुई। अर वे बूढ़ी तो ठाठ तै गंगा में नहावे। ठाठ तै आई अपने। हाँ। कर कर के धर्म है, अर फेर आई बेबे वा तो। हाँ। आई तो बेबे दूरे तै लागी बताण। हाँ। अके बुढ़िया, तू तो गंगा नहांदी हांडै सै, अर तेरा घर में जाके देख के हाल हो रहा सै। पड़ोसण है। हाँ, पड़ोसण है। दूरे तै लागी अड्डे पर तै बताण। डरा दी। क्यों बेबे, न्यू मान ले, इस बात की तो किलकी पड़ जा। किलकी पाटेगी। बेबे बूढ़ी तो डर गई, अरे इसा क्या हो गया? हाँ। दे मो ममता। और उसने फिर भी न्यू आई, ओहो, तेरे घर में क्या हो गया? क्या हो गया? तो बेबे आई, वो तो करे भौं, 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 भौं। हाँ। तीनों की तीनों। बता। न्यू बोली, अरे, यो के हो रहा सै? न्यू बोल्या, माँ, के बतावां? ना बोल्या, बता के बात सै? न्यू बोल्या, बात के होती? बोल्या, माँ, तू जिस वक्त नहाण चाली ने, हाँ। बोल्या, तीनों की तीनों न्यू लागी करण, गई कुत्ती की रांद कटगी, गई कुत्ती की रांद कटगी। अच्छा। अर बोल्या, फिर तीनों कुत्ती ए ना बणगी। देख। न्यू बोली, रे बेटा, कह्या कर बड्डा ना बोलेगा गलत बोल, हाँ। तो मैं कह तो आवेगा। आ गई उनका तो तुरे थे। तो बेटा, ये तो आवेगा। न्यू बोल्या, हाथ जोड़न लागे, माँ, तू ही करके मैं सुविधा इनका करेगी तो समाधान है। हाँ। ना तो म्हारा दौर तक के म्हारी तो होगी जिंदगी बर्बाद। हैं? कुण तो इन बालकां ने टूक देगा और कुण इन कुतियां ने पालेगा? हाँ। फिर बेबे बूढ़ी ने तो लाया विचार, आ के कर? बेबे बैठ गई वा तो हाथ जोड़ के। हाँ। तो बेबे उसने दिख्या विष्णु भगवान। हाँ। अक भाई, तू न्यू करे, गंगा जी पर जा उल्टी। हाँ। और उड़ा तो पानी ल्या। और पैदल जा। हाँ, पैदल जा, पैदल आइए। हाँ। और पानी ल्या के ना, और नहा के ना, हाँ। उस पानी में इन्हें नुहाइए। अच्छा। जब ये माणस जूनी में आवे। ओहो। बेबे बूढ़ी ने तो वा भी मंजूर कर ली। देखा। क्यों बेटियां घर उजड़े? बेबे घणे प्यारे लागे बेटे पोते। हाँ, तो हैं? बेबे वा तो गई बूढ़ी, पाई तो गई, पाई आई। हाँ। अर बेबे आवे एक लोट कंधा पर धरी। हाँ। पानी की। हाँ। ओहो, बोला, देखो रे बुढ़िया के चाले कर रही सै। हाँ। तो वा क्या ना बतावा कि भाई मैं इस वजह ते ल्याऊं सूं। न्यू ल्याऊं हूँ। हाँ, बेबे आए की नर वा तो बैठ की तासड़ा में। हाँ। अर नहा की ने, अर वा तीनों बैठा की न्यू लार में। जब तो वा सही बैठ गई उसके, हाँ, सासू के कहे फिर तो बैठ गई वे। हाँ। अर बेबे तीनों आप छड़का दे के अपना मंत्र जाप लागी करण। हाँ। बेबे वा तो हर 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 कर दी अर माणस जूनी में आगी। अच्छा, फिर? हाँ। सासू के पाए पड़ी होंगी। फिर तो बेबे सासू के पाए बहू भी पड़े और बेटे भी पड़े। बेटे भी पड़े। तो हमने के बेरा था भगवान म्हारे घर में सै। हाँ। हैं? हमने नहीं बेरा था, माँ का हम तने झूपड़ी बतावांगे बेबे, वो उस तो बाद कमरा बताओ और वो उस तो बाद, हाँ, बताओ। जमा। हाँ। टाइम पर नुहाना खुआना। हाँ, फिर तो बेबे, हाँ? बुढ़िया की न्यू देखा तो इतनी सेवा बाड़ी करण लागी, वा उस तो पहले और वा उस तो, ओहो, पहले। न्यू माने नहीं, फिर कुत्ती बनाएंगे, हाँ। हाँ? अरे न्यू हमने नहीं बेरा था भाई, हाँ। म्हारे घर में भगवान सै। अच्छा। हैं, हम तो न्यू सोचा थे भैया बूढ़ी फालतू है सै। फालतू है, बेटा ने भी माँ, हाँ, फालतू ला दी। तो बेबे बूढ़िया ने फालतू ना बनाओ ने, बूढ़े बहुत मुश्किल ते बेटा बेटियां ने पालन सै। हाँ। हैं? बोला बेबे करोगी सेवा और, हाँ, पाओगी मेवा। मेवा। या भी तो किसी ने सही कह रखी है। या तो सही है। बेबे सासू, हाँ, ससुरा ने दुदकार्या ना करो, कोई बात नहीं, हाँ। बे बड़ा आदमी कह भी दे कुछ। बेबे, आज वे बूढ़े सै, तड़का तमने होना सै। हाँ। आगे ये पीढ़ी तो सदा ही चलदी आई। हाँ। हैं? कदे तई। वा तो बे भगतनी थी, हाँ, भगतनी थी बेबे, राम राम, राम राम। भक्ति करनिया तो आगे रहे सै बेबे। भक्ति और दान तो चल रहे हैं गेल।